कलंदरी मेरा सर चकरावे, मेरा सर गोड्या पे धर ले। मरती बरियां प्राणपति के लाड़ आखरी कर ले। मरती बरियां प्राणपति के लाड़ आखरी कर ले। ए सावतरी मेरा सर चकरावे, सावतरी मेरा सर चकरावे, सर गोड्या पे धर ले। मरती बरियां प्राणपति के लाड़ आखरी कर ले। रे तू ते मरती बरियां प्राणपति के लाड़ आखरी कर ले। रागनी के बोल सुनना। एक पति अपनी पत्नी को कह रहा है कि मैं मरने वाला हूं, और वह पत्नी ढेठ बंधा रही है, आपको कुछ भी नहीं होगा। लेकिन सत्यवान के मन में ख्याल है कि रे मैं मर गया तो मेरे अंधे माँ बाप का के होगा, मेरी घरवाली का के होगा। एक एक बोल सुनना, के भाव लगाया कवि ने, सुनिए। और न्यू ते मैं भी जाण गया, न्यू ते मैं भी जाण गया। ए सर पे गरजे काल मेरे, धुम्मा सा और धुम्मा सा रहा उठ जिगर में, कर पल्ले ते बाल मेरे। धुम्मा सा रहा उठ जिगर में, कर पल्ले ते बाल मेरे। यम के दूत दिखाई दे रे, हुआ मरण का ख्याल मेरे। दिखण ते और दिखण ते बंद हो गया, फिर गया आंख्यां आगे जाल मेरे। हाय, दिखण ते बंद हो गया, फिर गया मेरे आंख्यां आगे जाल मेरे। ए जो किमे कहणी सारी कह ले, जो किमे कहणी सारी कह ले, अपनी काढ़ कसर ले। अरे मरती बरियां प्राणपति के लाड़ आखरी कर ले। रे रे मरती बरियां प्राणपति के लाड़ आखरी कर ले। हे सावतरी मैं जाण गया, ओए सावतरी मैं जाण गया, मेरी जिंदगी ते खो से। दुनिया भरी पड़ी से छल की, जने जने में धो से। दुनिया भरी पड़ी से छल की, जने जने में धो से। और साची कह रहा ना झूठ कती, मेरा हुआ तेरे में मोह से। लागे ते किमे जतन बणा, तेरा बळता दीवा हो से। लागे ते कुछ जतन बणा, तेरा बळता दिया हो से। हाय मेरी ओड़ ते दिल की प्यारी, ओ मेरी ओड़ ते दिल की प्यारी, घूंट सबर की भर ले। अरे मरती बरियां प्राणपति के लाड़ आखरी कर ले। रे तू ते मरती बरियां प्राणपति के लाड़ आखरी कर ले। इतना कहने के बाद सत्यवान को हुचकी सी आण लगी और सांस रुकता दिखाई दिया। अपने हाथ तै सावित्री का हाथ कस के पकड़ लिया और न्यू बोला, सावित्री, मेरे मरने के बाद तू के करेगी? और देखिए, जंगल ते मेरी कुटी लगभग 3-4 मील दूर है, मेरी लाश भी तेरे पे मेरी कुटिया तक ले जाई नहीं जावेगी। ए सावित्री, अगर मैं मर गया तो मेरे माँ बाप को मत बताणा कि तुम्हारा इकलौता बेटा मर गया। न्यू कह दिए परदेस में नौकरी करण गया है। अर सावित्री, मेरी लाश को यहीं छोड़ देना, जंगली जानवर खा लेंगे, उनका पेट भर जाएगा। अर करके डेट तू चली जाइए। के बोल्या तीसरी बात में? बहुत अच्छे। न्यू ते मेरे पक्की जड़गी, न्यू ते मेरे पक्की जड़गी, मेरे बचण की आस नहीं। न्यू ते मेरे पक्की जड़गी, मेरे बचण की आस नहीं। सर में भड़क, आंख में पाणी, आता साबत सांस नहीं। सर में भड़क, आंख में पाणी, आता साबत सांस नहीं। ए ईब बता के जतन करे, कोई माणस तेरे पास नहीं। बियाबान ते मेरी कुटी तक ठावणिया कोई लाश नहीं। ओ, बियाबान ते मेरी कुटी तक ठावणिया कोई लाश नहीं। तू करके ढेठ चली जाइए। ओ, करके ढेठ चली जाइए। तू करके ढेठ चली जाइए, कद इकली रो रो मर ले। अरे मरती बरिया प्राणपति के लाड़ा खरी कर ले। तू ते मरती बरिया प्राणपति के लाड़ा खरी कर ले। एकदम फटका खा के सत्यवान नीचे जमीन में गिर गया। सावित्री ने भाज के सत्यवान का सर अपने गोड्या पे धर लिया। हकलाते हुए, अटके अटके शब्द बोलता हुआ सत्यवान आखिर में कहता कि सावित्री, आपां हिंदू सै और हिंदू धर्म में मुक्ति कैसे मिलती है? दो चार कर्म कांड तन्ने मेरे लिए करने पड़ेंगे। सुनना लोगो, क्या कहा? कैसे? एक नया सा घड़वा लेके, एक कोरा सा घड़वा लेके, पीपल के मां धरा दिए। 5-7 दिन तड़के उठ के गायत्री मंत्र करा दिए। 5-7 दिन तड़के उठ के गायत्री मंत्र करा दिए। 5-7 दिन तड़के उठ के गायत्री मंत्र करा दिए। 5-7 दिन तड़के उठ के गायत्री मंत्र करा दिए। सुम्मारी मावस आजा, सुम्मारी मावस आजा, एक कथा कीर्तन करा दिए। करके संकल्प गौ माता का मेरे पिंडारे भरा दिए। करके संकल्प गौ माता, अरे मेरे पिंडारे भरा दिए। कह जाट मेहर सिंह हंसते हंसते, जाट मेहर सिंह हंसते हंसते, ओ धर्मराज का घर ले। मरती बरिया प्राणपति के लाड़ आखरी कर ले। तू ते मरती बरिया प्राणपति के लाड़ आखरी कर ले। सावित्री मेरा सिर चकरावे, सिर गोड्या पे धर ले। मरती बरिया प्राणपति के लाड़ आखरी कर ले। तू ते मरती बरिया प्राणपति के लाड़ आखरी कर ले। सावित्री, तेरे पति की उम्र इतनी थी, अब इसकी मृत्यु हो गई है, इसकी आत्मा को मैं निकाल के किसी दूसरे शरीर में प्रवेश कराऊंगा। दुनिया का यही चक्र है, जो आया है वो जाता जरूर है। महाराज। कहिए सावित्री। मैं आपके आगे हाथ जोड़ती हूँ, आप मेरे पति के प्राण बख्श दीजिए महाराज। अभी तो हमारे शादी के पूरे 1 वर्ष हुए हैं और अभी से आप मेरे पति के प्राण लेके जा रहे हैं, ऐसा मत करिए महाराज। इंसान को अपना फर्ज निभाना चाहिए। मेरा तो फर्ज ये है कि मैं तेरे पति की आत्मा को निकाल के दूसरे शरीर में डालूंगा। तेरा फर्ज ये है देख, शाम होने वाली है, जंगली जानवर आके तुझे भी खा जाएंगे, तेरे पति को भी खा जाएंगे। एक काम कर, जो लकड़ियां कटी पड़ी हैं, इनकी चिता बना, इसकी अंत्येष्टि कर, इसकी मुक्ति तभी होगी। मैं तो तुझे तेरे फर्ज को याद दिला रहा हूं, मेरा फर्ज जो है मैं करूंगा, तेरे पति को लेकर जाऊंगा। नहीं महाराज, तो मेरा फर्ज है जो महाराज, मैं अपना फर्ज करूंगी। मैं अपने पति के प्राण आपको नहीं लेके जाने दूंगी महाराज। तूने निर्जला ग्यारस माता के व्रत करे, जिसके कारण तूने मुझे देख लिया, वरना मुझे कोई इंसान, कोई जीव देख भी नहीं पाता। बेटी, मैं भी तेरा सम्मान करता हूं, तू बड़ी भगतनी है, मेरे रास्ते में रोड़ा मत बने, मेरे रास्ते से हट, मुझे तेरे पति के प्राण लेकर जाना है। नहीं लेके जाने दूंगी। मेरी बात सुन। कहिए। हे तेरा फर्ज हुया पूरा, सावित्री उल्टी हट जा। नहीं महाराज। क्यों? क्यों? क्योंकि बिना पति के धर्मराज मेरी तू कर्ज की कट जा। बिना पति के धर्मराज मेरी तू कर्ज की कट जा। दुनिया में किसी के जाने से दुनिया रुकती नहीं है। क्या पता तेरी जिंदगी इससे भी बढ़िया कटे। ये दुनिया है, प्रकृति है, इसलिए तू अलग हट जा। हे तेरा फर्ज हुया पूरा, तेरा फर्ज हुया पूरा, सावित्री उल्टी हट जा। बिना पति के धर्मराज मेरी क्यूकर जिंदगी कट जा। बिना पति के धर्मराज मेरी क्यूकर जिंदगी कट जा। तेरे पति को तो मैं नहीं छोड़ सकता, लेकिन अगर तुझे तेरी जिंदगी कटने की दिक्कत है, तो मैं तुझे कुछ दे सकता हूं। दुनिया की कोई भी चीज तू मांग ले। आप मेरे पति के प्राण दे दो महाराज, मुझे आपसे कुछ नहीं चाहिए। नहीं, सत्यवान के सिवा मांग ले, हरगिज कोन्या टाल करूं। दिख पहले वचन भरो भगवान, मैं आगे फिर सवाल करूं। पहले वचन भरो भगवान, मैं आगे फिर सवाल करूं। ए सत की सती सावित्री, मैं भी तो तेरा ख्याल करूं। जवान अवस्था जती पति बिन, मोक्ष बता किस ढाल करूं। जवान अवस्था जती पति बिन, मोक्ष बता किस ढाल करूं। भले बुरे कर्मा का लेखा, भले बुरे कर्मा का लेखा, ईश्वर के घर छट जा। ए झूठा मोह का जाल जगत में, एक दिन बेरा पट जा। झूठा मोह का जाल जगत में, एक दिन बेरा पट जा। प्रेमी सज्जनों, जो औरत सपने में भी पर पुरुष का स्मरण ना करती हो और ग्यारस माता के व्रत करती हो, उसके आगे यमराज भी हार जाता है। तीन वरदान देता है यमराज, तीन वरदान। और बेटी, तीन वरदान में तू अपने पति को छोड़कर जो तू कहेगी मैं तन्ने दे दूंगा। ये मेरा वचन है और मैं कभी वचन हार नहीं होता। तो ठीक है महाराज, सुनिए मुझे आपसे क्या क्या चाहिए। हाँ, मांग लिए, मांग लिए वरदान आज तू, मांग लिए वरदान आज तू, कर ले सै सती यकीन मेरा। के राज मिले, हे रे राज मिले और नैन खोल दो, वो ससुरा नेत्रहीन मेरा। राज मिले और नैन खोल दो, वो ससुरा नेत्रहीन मेरा। तेरा पहला वरदान दिया, तथास्तु। तेरे ससुर का राज चौंडराय मंत्री ने खोस राख्या था, वो भी दिया, उनकी आंखें भी दी। ठीक है महाराज। ऐसा ही होगा सावित्री, ऐसा ही होगा, अरे सावित्री। देख लिए तू सीन मेरा। बिना पति के श्रीमान मने होगा कति मलीन मेरा। बिना पति के श्रीमान मने होगा कति मलीन मेरा। अरे जीत उसी की होती है भाई, जीत उसी की होती है, जो सत के ऊपर डट जा। अरे उस माणस का के कर ले जो कहीं बात पे डट जा। उस माणस का के कर ले जो कहीं बात पे डट जा। तीन वरदान दिए सावित्री, एक तने मांग लिया, मन्ने पूरा कर दिया, तेरे सास ससुर की आंखें, उनका राज। जी महाराज। अब दो वरदान बचे हैं, सोच ले, समझ ले, मांग ले। सोच फिकर को छोड़ सती, दिल की चिंता दूर करो। एक पुत्र हो, एक बेटा हो, मेरी कोख से तेजस्वी और शूर करो। एक बेटा हो मेरी कोख से, तेजस्वी और शूर करो। सावित्री, आज तू जो कुछ मांगेगी मैं तन्ने दे दूंगा, लेकिन अपने पति को मत मांगना भूल के भी। अच्छा। सोच फिकर को छोड़ सती, दिल की चिंता दूर करो। दो पुत्र हो मेरे पिता के, धर्मराज मंजूर करो। दो पुत्र हो मेरे पिता के, धर्मराज मंजूर करो। ये तेरा दूसरा वरदान। जी महाराज। जा, ये भी दिया, तथास्तु। ठीक है महाराज। दो भाई तेरे हो जांगे, दो भाई तेरे हो जांगे, खुशी आज भरपूर करो। अरे एक बेटा हो मेरी कोख से, तेजस्वी और शूर करो। एक बेटा हो मेरी कोख से, तेजस्वी और शूर करो। प्रेमी सज्जनों, तीनों वरदान मांग लिए। पहले वरदान में सास ससुर की आंख, उनका छिना हुआ राज दिया। दूसरे वरदान में अपने पिता के दो पुत्र यानी के दो भाई दिए। ठीक है महाराज। तीसरे वरदान में तेरे भी एक पुत्र, जा दिया, तथास्तु। ठीक है महाराज। हाँ, देता हूँ वरदान सती, देता हूँ वरदान सती, काया का तेरा दुख हट जा। कैसे होगा, कैसे होगा रे पुत्र मेरा जब पति अलहदा हट जा। कैसे होगा पुत्र मेरा जब पति अलहदा हट जा। सावित्री, मैंने पहले ही कहा था कि अपने पति को मत मांगना। महाराज। इस बात से तू वचनहार होगी है। मैंने पति को कहाँ मांगा है महाराज, मैंने तो पुत्र मांगा है। तो पुत्र दे तो दिया, तेरे पिता के भी और तेरे भी। अच्छा, लेकिन जब आज आप मेरे पति के प्राण लेके चले जाएंगे महाराज, तो आप ही बताइए कि मुझे पुत्र की प्राप्ति कैसे होगी महाराज? बस ताली बजानी पड़ेगी इस बात पे तो। सावित्री। जी। तूने बातों के जाल पाश में मुझे फंसा के और मेरा दिमाग तेरे पिता के पुत्रों पे पहुंचा दिया और वहां तूने अपना पुत्र भी मांग लिया। मैंने अपने मुंह से तुझे सती कहा है और बिना पति के पुत्र नहीं होगा, चरित्रहीन औरत के तो होगा ही नहीं। बेटी, मैं ये वरदान तुझे नहीं दे सकता, तू कुछ और मांग ले। नहीं महाराज, मुझे अपने पति के या तो मेरे प्राण दीजिए, नहीं तो आपने जो मुझे तीन वरदान दिए, आप मेरे तीनों के तीनों वरदान दीजिए। सावतरी तन्ने वचन भरा के, सावतरी तन्ने वचन भरा के, मैं चक्कर बीच फंसाया। नौ निधि और 12 सिद्धि आधीन आपकी माया। नौ निधि और 12 सिद्धि आधीन आपकी माया। ये क्यूकर जीवित कर दूंगा मैं तेरे पति की काया। और सब कुछ कर सकती है भक्ति भगवान भजन में पाया। सब कुछ कर सकती है भक्ति भगवान भजन में पाया। प्रेमी सज्जनों, यमराज लाचार हो जाते हैं। आखिर में जब कोई उपाय नहीं सूझा तो यमराज ने देखा कि सावित्री की 100 बरस उम्र और बकाया है। सावित्री से कहा कि तू अपनी आधी उम्र दे सकती है क्या? तो सावित्री बोली, यमराज जी, चाहे पूरी सारी उम्र ले लो, पर मेरे पति को जिंदा कर दो। सज्जनों, दोनों को अमर होने का वरदान दिया। बोलिए सती सावित्री माता की जय। भाई मान सिंह ने मन समझाया, मान सिंह ने मन समझाया। ध्यान हरि हर का रट जा। अरे कह रघुनाथ धर्म